आज मैं पहली बार देखने आई हूँ मैच और छत्तीसगढ़ी में बोलूँ तो बिकट मजा आ रहा है मेरे को। तो कल जो कि है मैक इलेवन टीम के कप्तान भी है और भैया कल बहुत अच्छा मैच जीतिस हे। तो मैच के जीते के बारे में हम बाद में बात करबो, लेकिन सबसे पहली ये चीज़ कि छत्तीसगढ़ में सीआईपीएल के जो आगाज हो हे, एकर बारे में अपन कुछ बोलो रहे भैया। सीआईपीएल के आगाज हमर मन के एक प्रयास है कि पूरा कलाकार एक साथ एकजुट होके एक खेल खेलें। हमन ह कहीं ना कहीं दर्शक मन के एंटरटेन करथन, तो ओकर सबसे बड़े रीज़न ये है कि फिल्में तो करथन करथन, अब खेल के द्वारा भी करथन। और एकर और एक रीज़न है कि सीसीएल होथे, सेलिब्रिटी क्रिकेट लीग, ओकर तैयारी हमन करत हन, जेमा सीसीएल में बॉलीवुड हो गए, बांग्लादेश, बंगाल के हो गए टीम, या तमिल हो गए, कन्नड़ हो गए, पंजाब हो गए, भोजपुरी हो गए, ये सब वहाँ के इंडस्ट्री वाला मन प्लेइंग खेलथे। तो हमर मन के एक वो रहिस हे, कोशिश रहिस हे कि हमन भी छत्तीसगढ़ से भी कोई टीम जाए, ओकर तर्ज के हिसाब से हमन मन के एक प्रिपरेशन के हिसाब से ये मैच ला चालू करेन हमन ह, सीसीएल ला। तो रवि भैया, जैसे आप मन ऑन, मतलब स्क्रीन में आप मन बहुत काम करे हो, और एक स्क्रीन में काम करे के बाद जब अपन ग्राउंड में उतरना होथे, तो दोनों में डिफरेंस और दोनों के बीच में आप मन के कैसे आप मन समागम करो दोनों चीज़ के? हाँ, एकर से हमर मन के काम ला थोड़ा डिस्टरबेंस होइस हे, लेकिन मेन हमर मन बर ये अच्छा है कि अभी जो जून के महीना, माने मई और जून के महीना जो है, वो टाइम में हमर मन के शूटिंग कम होथे। ये नाम से हमन ये टाइम ला चुने हन। और रही सवाल खेल के, तो क्रिकेट इंडिया के सबसे प्रिय खेल है और ये बच्चा बच्चा मन ये खेल ला खेले, तो कहीं ना कहीं हमन बचपन में भी खेले हन, कॉलेज में खेले हन, तो हमन एक प्रयास करेन, चलो फिर से एक बार खेल के देखा जाए। और पिछले 1.5 महीना से प्रैक्टिस करत आत हन, तो एक जो हमर मन के लय टूट गए रहिस, वो लय में आके आज प्रॉपरली एक अच्छा बैटिंग करत हन, अच्छा बॉलिंग करत हन और पूरा मोर ख्याल से पूरा कलाकार मन एक अच्छा तरीके से प्रॉपर एक प्रोफेशनल मैच में जो खेलथे वैसे टाइप के प्लेयर खेलत हन हमन। तो भैया, कल मन भैया के टीम ला आप मन हरा हो, बहुत बड़े कलाकार हरे वो, आप मन ओकर साथ आप मन बहुत अच्छा अच्छा मूवी करे हो। तो कल जो अतना बड़े जीत, तो बहुत एकदम का बोलथे, नाखून चबाए वाला जो मैच होइस हे, ओकर बारे में आप मन बताहू। कल के मैच लिटरली बहुत अच्छा रहिस हे, माने एक टाइम ऐसे लगत रहिस कि एक तरफा हो जाए मैच ह, लेकिन जैसे जैसे टाइम जाते गइस हे मैच बहुत टफ हो गया और बहुत ही रोमांचक मैच रहिस हे। कभी ये लगे कि वो टीम जीत जाए, कभी लगे हमारी टीम जीत जाए, ऐसे जद्दोजहद में हो रहिस और हमन लास्ट में हमन जीता हन। और रही सवाल मन के, तो मन के बहुत अच्छा टीम है, ओकर मन के बहुत अच्छा बॉलिंग लाइन है, बैटिंग लाइन भी बहुत अच्छा है, सब कोई अच्छा खेले हैं। हमन यहाँ पे कोई कहा जाए प्लेइंग 11 में जात हन ना, जो खेलत हन, एकर मतलब ये नहीं है कि कोई देवभाष में, यहाँ पे सिर्फ एंटरटेनमेंट बर खेलत हन, तो एंटरटेनमेंट होथे और सब कोई मन मस्त मिल के खेलत हन, मजा आथे। और हमन तो एंटरटेन होथन होथन, हमर दर्शक मन भी एंटरटेन होथे। और लाइव चलत हे मैच ह, तो ओकर से ओकर मन के जो रिव्यू आथे, देखत हे ओमन, तो हमन ला एक पॉजिटिव रिजल्ट मिलत हे, तो वो हमन मन बर बहुत अच्छा है। शायद हाथों पर वो बॉल टकराई, मारना चाहते थे, उसे उठाकर खेलना जरूर चाहते थे, पर बल्ले और गेंद का संपर्क नहीं, किसी भी रन का। थोड़ा अच्छा चुलबुली नटखट कलाकार है वो, हमेशा ना कहीं कहीं जहाँ जहाँ भी हमला स्पॉट में दिखथे तो एकदम हंसत खेलत और लोगन मन के बीच में एकदम अपन एकदम सबके आकर्षण ला अपन ओर खींचे। तो मैम से मोर एक आज अच्छा, जब सीजी आईपीएल चलत हे तो आज शामिल हो आप मन ह, तो एकर देख के कैसे लगत हे, का एक्सपीरियंस होत आप मन ला? आज मैं पहली बार देखने आई हूँ मैच और छत्तीसगढ़ी में बोलूँ तो बिकट मज़ा आ रहा है मेरे को, बहुत मज़ा आ रहा है और बहुत अच्छा लग रहा है, बहुत खुशी हो रही है कि हमारी फिल्म इंडस्ट्री में भी ऐसे क्रिकेट लीग हो रहे हैं, तो बहुत मज़ा आ रहा है देख के, बहुत इंजॉय कर रही हूँ। काफ़ी सारे यहाँ पे कलाकार हैं, बहुत सारी टीमें और काफ़ी बड़े-बड़े कलाकार यहाँ पे उपस्थित हुए हैं। तो मैं जानना चाहूँगा सबसे फेवरेट टीम आपका और उनके कैप्टन। ऐसे देखा जाए तो सब टीम में मोर एक, हर टीम में मोर परिचित हे और बहुत क्लोज क्लोज वन हे हर टीम में। जैसे कि लगन टीम में हे मोर पूरा दंतेला के टीम, ओकर अलावा जो योगेश अग्रवाल सर के टीम हे ओमा भी बहुत सारा मन मोर क्लोज वन हे। जैसे अभी अनिल सिन्हा जी, अनिल सिन्हा बैटिंग करत हे, और ब्लैक पैंथर में भी सब दोस्त मन हे, दीपक हे और भी बहुत सारा लोग हे, तो बहुत मज़ा आथे और बहुत टफ होने वाला है फेवरेट प्लेयर डिसाइड करना। तो देखथन का होथे। वैसे तो जय श्री राम, अउ इसके साथ साथ मैं हा टीम लगन ला सपोर्ट करहूँ बिल्कुल, अउ बाकी सब टीम ला भी सपोर्ट करहूँ। काफ़ी मज़ा आथे मोला। तो जैसे पहली बार तो ये मेल एक्टर मन के मैच चालू होगे, अउ कभी अगर ऐसे कभी होही कि जैसे फीमेल हीरोइन मन के कोई मैच होही, तो कैसे आप मन खेलना पसंद करहू? क्रिकेट पसंद है आप मन ला? बिल्कुल होही, काबर कि योगेश सर ला मैं कंप्लेन करे हों कि सर टूरी मन काबर नहीं खेलत हे, तो योगेश सर हा बोले हे कि ए बार नहीं, ए बार बहुत हड़बड़ी में चीज़ प्लान होए हे, तो अगले बार बिल्कुल टूरी मन के भी टीम होही, तो हमन फीमेल एक्ट्रेस मन भी अपन टीम बना के शानदार खेलबो। वैसे तो मैं आईपीएल बहुत कम देखथों। मैं जब मोर फेवरेट प्लेयर मन खेलथे, जैसे कि एमएस धोनी, विराट कोहली और हार्दिक पांड्या, ये मन खेलथे तब देखथों। और रही बात वुमेन्स टीम के, तो अभी तक तो नहीं देखे हों वुमेन्स टीम के मैच। मेंस के देखे हों तो विराट कोहली फेवरेट है। और देखथों मैच, मोस्टली मोला ज़्यादा वर्ल्ड कप पसंद है, तो वर्ल्ड कप में ज़्यादा मज़ा आथे। ये एक लास्ट क्वेश्चन आपसे कि अब मैच तो होगे, अब अपन आने वाला प्रोजेक्ट, अब जो अभी रिलीज होने वाला है, एकर बारे में कुछ अपन बता दो। मोर अभी दो फिल्म आने वाला है, जेकर नाम है एक के जवानी जिंदाबाद, जो कि 20 सितंबर को आही, और एक फिल्म आने वाला है दंतेला, तो ओकर डेट जल्दी आप मन ला अनाउंस कर दे जाही। तो अभी से झारा झारा नेवता है, फिल्म ला आके देख के अपन मया दुलार जरूर दू।